तो दाई रहो। एक बात हे। नींद में कैसे करत रहे, इधर डोकरा सो रहा है, इधर गदरी। मैं कोनो मेर बना के ले आव। हाँ स्वामी, मैं कोनो मेर बना के ले आ राजा। ए दिन में दिया जल जाही, मैं ठगरी नहीं कहावँव थोड़ी। जमुना सुन, ज्यादा शब्द नहीं बोलना है। सीख से बोलना है अपन तक। आज ज्यादा गंदा शब्द नहीं होती है मोर पास। सवाल, मिट्टी के मूर्ति हे, बर्तन हे, वो छिटी लेके फूट जाथे। चाबी नहीं मिलिस गा? जमुना। चाबी नहीं मिलिस। तो मैं समझावँव, समझ नहीं का। मिट्टी के बर्तन हे, छिटी लेके फूट जाथे। मैं अपन को सब बुलावत हे। मैं तो कुछ नहीं करता हूँ, मैं सब कुछ करता हूँ, सब बुलावत हूँ। अब चल ले, अब ले आए। कल का कोई बात उठी, सब की तो काल। तो झगड़ा उठी, दुनिया प्रकार का आदमी मोला झन देखही। गिरही मोला हंसही। अरे वो किचन मैं निन्ना उसी होही, मोला समझ। मैं तोर पर सब नहीं लूँ। जाना मोर ना लेबे, कुछ नहीं कहा। जाना का? तोर पर मैं सब नहीं लूँ। नहीं लूँ। हाँ। ले तो ऊपर जा। हाँ। ए काशीराम, ए बेटा काशीराम। आय दाई, मैं बेंदरा राखत। आज बेटा हाथ होगा। आप बेंदरा घुसरे बड़े बड़े हुड़का। बटन ला चालू कर दे बेटा। आज काय कन हुड़का ला। अच्छा। मार यहाँ पर यहाँ लगला ऊपर। पर ये तू झौहा झौहा फूटत, फूटत। बड़े बेंदरा हे। दिया जल जाती। अच्छा, बने की। नहीं आवा जमुना बना के, एक दिन माटी के बर्तन में छिटी लागही फूट जाही कथे बेटा, समझा देबे काशीराम। अपन हो। हाँ बेटा। देख लो, एकर सही मंडली न एकर सही माई लोग, कतको गाँव खोजबे त नहीं पावत। कोनो कही जी, मोर बाई मोला कही, जान ते बना के ले आ, ले आवो, का कही, दू बाहरी पहिली दे दी। अब ये आज अपन हो के बोलत हे, तेमा मंडल हा नहीं कहाथे, अपन हो बोलत हे। हाँ बेटा, काशीराम जा बेटा, समझा दे बेटा। मैं ओला समझावत हँव, डोकरी रही हो गई रही, तेनो डोकरा नहीं कहा। जान डोकरा जान डोकरी ले आके तू। भारी इस गए यार, शराब ले ज्यादा नशा हे। ए, मंडल। कोन हे रे? हाँ, कुकुर हो। या, काशीराम। कैसे बेटा? हाँ, तो कहाँ पे? कहाँ पर अच्छा बेटा? कुछ ना मर रहा। नहीं। कहाँ, कहाँ गए? कौन बारी से किचन? गंदा कहाँ, कहाँ है? आप कैसे बताओ? मंडली के कहना है मंडल। हाँ। वो मंडली का सादा ऊपर में। कैसे? आदत। नहीं देखे। काशीराम में ज्यादा है, मंडल लगा समझा। हाँ। नहीं, जा, मैं छत ऊपर डाल देता। ले आए। अच्छा। जान भाई, जान। बाल बच्चे हो लेती। टीवी हाँ, हाँ। लंबा है। हमारे घर हम ये हो चैन लगे है। हाँ, हाँ। चैन बस से बस। तो नहीं कहते। जा खोज, देख जा खोज। कहते हैं। आज तक कोनो ले बना के ले आवे। हाँ। लइका हो जाए। हाँ। यहाँ मैं ये तो चलत भी लाइट। अबे नेट उठ चलत रे। सलाह में बड़े बड़े काम में। हाँ, हाँ, हाँ। ए, जमुना। हाँ? जब तैं कोई वचन बोले है, काशीराम में मौत की जाए। हाँ। ते तो बात चाहिए ना। हैं? तोर ऊपर में शौक चाहिए। हाँ, हाँ। हाँ, स्वामी। लहू। हाँ, मोर पर ते संतला बना के। ले आ, ले आ। दबा। मैं दुनिया के बोली नहीं सुनाऊँ। हाँ। मैं ठगी नहीं कराऊँ राजा। पसंद। हाँ। जब तक दुनिया बोली नहीं सुने, बात ऐसे है। मैं तेरे मानो संग रहूं। कल कला कभी बात आही। हाँ। अगर कहूँ बात न तो ले चले। अउ लड़ई झगड़ा होय, मोर घर पारा मोहल्ला कहूँ देखे बर आई, बसी। नमस्कार। नमस्कार। आप लोग, तुम लोग कहाँ रखत बाबू? यही चीज मैं बड़ा था, मोरे सामने गुजर फिर का करन? हिंदी बोलथे, छत्तीसगढ़ी बोलथे, आप लोग, तुम लोग कहाँ से बाबू कथे? सियान, मैं अपन ही गाँव में रखा हूँ। ए घर मा कइसे आए हे? तुँहर घर मा? हाँ। अरे कुछ काम लेके आए हो, ओला बता। लगन फटाके को सियान टाइम में पानी गिरत हे। हाँ। मैं कामे लिए आए हँव दादा। का काम? तोर हियाँ दीक्षा सुनेता है, घाम घाल हो गई। तैं कइसन दीक्षा कथा तोला नहीं समझो, मने समझा। हैं? का बोलथस तेला बने बता। तोर घर लड़की हे का कहिथे? हवय, हवय। चूड़ी पहिना के लाई। हवय। तो हमोला देखे बिटू हमोला। देख, देख। आजकल के दिन म, अरे लड़का ह लड़की ल पसंद करथे, अउ लड़की ह लड़का ला, त वो लड़की ह मोला देख लेथे, अउ वो लड़की ह मोला देख लेथे। त तैं ह लड़की नइ देखस कनवा? मैं कनवा नइ सियान। हाँ। तोर घर 1-1.5 घंटा हो गे आए। हाँ। तोर घर में ये कोनो पानी निकाल के देती। हाँ। दुश्मन आव, बैरी आव। हाँ। जात कुजात मानुष एक हन। हाँ। खून एक हे। हाँ। कोई भी मेहमान तोर दुआरी पहुंच के पानी निकाल के देना जरूरी हे। हाँ। तब तोर इहाँ माई लोगन पानी निकाल के देती। हाँ। जैसे मैं कनवा आँखी को बना दे का, वो लंबा देखथे मोला, वो देखथे। हाँ। माने तैं ह पानी मांगत हस। हाँ, बाहर तरफ जाहूँ, पेट पिरावत हे। इही जगह भाई, हाँ। तोर पानी लावत हँव। बढ़िया थका था गुरुजी। ए, बेटी शांति वो। हैं? शांति। वो ठीक बोलिस हे, एखर नाम शांति कहिथे। एक नंबर। बेटी शांति। ए शांति। बोल रहा दूसरे दोस्ती पर। अरे कोनो काम मत। बेटी। हाँ बाबूजी, काई? का होही बाबूजी? हमार घर सगा आगे बेटी। हमार घर सगा हे। पानी निकाल के दे। हाँ बाबूजी, ठीक हे बाबूजी। हाँ। कहाँ गे लड़का? काय लड़की? तैं मजाक करे रहे का? नहीं दादा, मैं तो घर कितना मान सम्मान में पानी निकाला। ला निकाल। देख तो भगवान, आज हमर घर सगा हे, अउ ये सगा ला पानी नहीं दूँ, त दुनिया मोला हाँसही। ओकर ले अच्छा, ये सगा मोला मान कराए, चाहे झन कराए, लेकिन एक लोटा पानी दे के आऊँ। बेटी। हाँ बाबूजी, आ जाओ बाबूजी। ये दे दरवाजा में ढेंकी कुरिया में खड़े हे। हाँ, धान कुटहूँ के काय हम। ये ले सगा, पानी गोड़ धो। अमर रह, खुश रह। गोड़ ल धो। आवे दे, तू हल भाग ले। हाँ, मोर ऊपर धो दे। नहीं दादा, धो दे, ये तो पानी के लोटा धर के है, हाँ। जान है, कैसे हाथ से घर पर जाओ। यही लइका हे। यही लड़की हे। मोर मन आ गे। मोर मन आ गे। तोरे ना पूछ ले। हाँ। मोर पसंद हो गे, मोला कारी गोरी नहीं हो पियो दादा। मोर घर परिवार में मोर जीह में जी जले चाहिए। बेटी, शांति। हाँ बाबू। आज तोर किस्मत खुल गे। मोर किस्मत कैसे फूटे बेटी, मैं बतावत हँव। कैसे बाबू? अच्छा घराना में तोला शादी करे। हाँ। आज कोई बात विवाद मोर घर में बैठ गे बेटी। हाँ बाबू। ये लड़का तोरे बर आए हे, तैं पसंद करत हे कि नहीं, तेला देख, भले देख ले बेटी, कनवा हे, खोड़वा हे। बाबूजी। हाँ। लड़का तो ऐसे बढ़िया ठीक लगत हे बाबूजी। हाँ। लेकिन आप मन की इच्छा हे बाबूजी, बाबूजी। हाँ। इमन के परिवार होथे का ऐसे ढंग की? हाँ। एला आप मन पूछ के आगे बाबूजी। हाँ। तैं घर में रह बेटी, हाँ। अब मैं पूछत हँव। हाँ बाबूजी। ए बेटा। का बेटी? सर, मजाक खत्म मत करेगा। नहीं। याद आती जा। नहीं दादा, तहूँ दिमाग से बात करे कर। लड़की के पसंद आ गे। आ गे? हाँ। तो तू मन के बात के कुछ मंगवा, मंगवा, मेरे पसंद हे, हमार घर ले आओ। मैं मंगवाहूँ। हाँ। मगर एक बात हे बाबू। का बात? तोर कुछ जमीन जायदाद हवय? सुन सियान, लाज हियाव हे, लाभ पुण्य सब बेकार हे। हाँ। घर मा जी जलइया सब। हाँ। मोर डीह मा जिया जलइया नहीं हे। हाँ। तो सब बेकार हे। हाँ। तैं जमीन जगह पूछथस? वो जमीन जगह हवय कुछ? 50 एकड़ के। एक ठन अलग चलत हे, नांगर बइला बेच दे। हाँ। बेचे नहीं हे, पूंज दे दे। अच्छा, अउ कुछ? तीन ठन ट्रैक्टर। हाँ। 50 एकड़ जमीन। हाँ, हाँ। अउ अलग की मोटर चलत हे। हाँ। एक गाँव आथे बिलासपुर से, हाँ। कवर्धा सब बस में मोरे। अच्छा, अच्छा। अउ कुछ हवय? सुन न, बतावत जात हँव। हाँ। 50 ठन गाय रखे हँव घी खाए बर। हाँ, हाँ, हाँ। माने लागत हे घर हाँ, मा। 70 ठन रखा घर मा, बाकी जंगल भेजा, भैंसी भेजा जंगल। हाँ। समझ गए? हाँ। ओती बर चारा पानी बर। हाँ। एती बर दूध दही खाए बर। हाँ। घर में रखा। हाँ। हम ग्राम म मही बसथन। ग्राम म मही। ठीक। त जतका बतावत हस अपन दौलत ला। हाँ, हाँ। मोला दौलत से मतलब नहीं। तैं पूछे त बतावत हँव। मोला व्यवहार से मतलब। तैं सियान, पूछे त बतावत हँव। मोर घर लेंटर वाले घर। घर म लगे हे रेंगबे, कहूँ आगे। हाँ। बेटी मायके होके गे, कहूँ पीछे के गिरबे। हाँ। तोर 32 गाँव टूट जही। ले देख। थम के रेंगना पड़ही, मोर घर आबे त। मैं तोर दौलत ला, हाँ। मोला मतलब नहीं हे, हाँ। व्यवहार से मतलब। हाँ, एक बात हे, हाँ। लड़की ला, हाँ। तोर साथ नहीं दूँ। तब? तोर घर में कोनो सियान होहय, गाँव होहय, ओला ले आ अउ लड़की ला तैं ले। सुनता कर गोठ। सारी जायदाद सुनी बतावत हँव। मोर बारे में चार ठन गाँव ह जलत हे, रामकुमार ह तो अउ रंग देखना हे। त एहा लड़की ला सियान ला कथे। हाँ तो मैं अपन घर में सियान लेकर के दे, सियान के तो मैं हूँ सियान। हाँ। तो लेकर भेज कुखरी में। फिर सियान बिना मैं लड़की नहीं भेजँव। काबर? अरे कोई दिन में कोई बात आ जाए, हाँ। तो मैं काला पकड़िहँव? सियान ला। हाँ। तो सियान का करही? हाँ, का करही? इधर लोकल का लोकल घाट तो आए। वो नहीं, तैं ला सियान, हाँ। लड़की लेके मैं बिदा देहूँ। तुम्हें सियान चाहिए ना? हाँ। मैं सियान लावत हँव। हाँ। अब फिर से लावत हँव तत्काल। हाँ। हाँ, ठीक है। चल, कोई बात नहीं, मैं सियान लावत हँव तोर बर। हाँ। चल, चल, मन टूटे मत, कुकुर मैं लाहूँ। अरे घर में नहीं है सावन, ए जमुना, काशीराम। मंडली, ये देखिए। आव, आव, नवा लक्ष्मी ले आइस दाई। मैं मन में सोचथंव, मंडल, आगे, नहीं हो। आगे। ए जमुना। मंडली, पानी ला, मैं अंगना मूसर ला मढ़ावत। हाँ, बइला भैंस के मूसर मढ़ावे आगू जमाना हे। एमन ला खाबे। या। काशीराम, आगे बेटा। ले आई। ला, ला। पानी लावत हंव। या, ला। अरे ला बड़े। खेती हो है। को गला नहीं सुन। हाँ। पानी कर लो, पाँव परत हंव। दूसरा। नोनी कहाँ हे? बोलो नहीं। कैसे उसने आ गई? अरे ही निकल। हाँ, हाँ। समझे कर पढ़े लिखे हे। हाँ, हाँ। पगली नो हे, अनपढ़ नो हे। गए हदे में मिल गए। हाँ, हाँ, हाँ। सियान ला। ओ मंडल कहाँ से सियान? हाँ। वो बेटी वाले। हाँ, हाँ। कौन सा तो दिमाग में पता ना। त सुन मोर पति ला। लइका कहि दे, सियान कहि दे, हमर काशीराम बेटा हे। हाँ। ए गांव में हमर बर जलत हे रेंगा खार में। हाँ। कुल नहीं लगत हे। ओ, ये थे काशीराम का जलत हे। हमार बर होते, हमार दमान जलत हे। हम नहीं जानते। शिव हा, शिव हा। ओ, खर बात वो सब शिव के। ता एक काम कर, काशीराम बेटा ले जा, अउ जा तू। अरे मोर मान सम्मान नहीं करे जनता। मैं समझावत हंव काशीराम। समझा। बेटा, देख बेटा। हाँ। लइका के सियान भी बेटा ही का सुना। हाँ, हाँ। जा बेटा। हाँ, भाई, जा। जा बेटा, जा गा। घर वाले मेर कुछ काम थोरे मारे हे। नहीं, वो घर पाछुआ हे ते। अउ तहाँ गोठियावत रहत, तेकर सेती ढेरिया। नहीं बेटा, तू घर गए होगा, गोठिया हे, सियान ला कथे, सियान के चल, वो कुछ कही था, घर गई नहीं। बात आ गई। ले चल जा। हाँ, हाँ। कसरा, देख बेटा, तू घर जाबे। हाँ, हाँ। हमार सिक नाती सिलू, सिलू अउ यान, ये दोनों भाई 20-20 रुपया मोला दइन हे। हाँ, हाँ। ये ले दादी, ले जाते कि। हाँ, हाँ, वो है तो नवा आते ला कहीं खवा हो गई। हाँ, वो करे, वही जा। हाँ, सुघर जाबे सियान मत जा। खाना लेबो, खाना। हाँ, जा बेटा, जा। अच्छा, खवाबो।